नाथ की पागल माना आज के श्रोता समाज की चलिए पुनः एक बार फिर पूरा श्रोता समाज के दिल से स्वागत करो। अभी अभी हमारा कमलास भैया से वंदना के कार्य संपन्न भइल और बड़ी नीमन नीमन बात बोलने हमार चेला लुआइल वाले की फायदा ही है के हो ऐसे कि संस्कार ऐसा दिहल बा कि हमारा के इज्जत नहीं के करे के जी अतिथि आइल बा ओकर इज्जत करे के बा। इस सब हमने के जिला में ना चले ना ना हमने के जिला के कलाकार दूसरा के जिला के कलाकार के इज्जत करे ले और रउआ जिला के कलाकार राउर ने उतारू के घोरे में रह जाला। एगो चीज से बड़ी हम खुशी बानी जरूर चुटकीला कनिहा कि संत महाराज आई रहनी प्रवचन सुने खातिर गईले बाबा आ गईनी बाबा बैठ गईनी बाबा जाता ना ए पर कमलवास भाई खुश बने की हमार लेके ढोत बड़न ए पर हम बड़ी खुश बानी कि जौन हमारा मुंह से निकल गई सारा प्यास चाहे अरविंद सिंह अभियंता को तो जीत चलो के चाहे कमलवास चाहे बूढ़ा जतना हम कह दिल बानी ओकरे के कोई कोई के कहतल जे हमारा मेटर है यही परमानंद रही ले अब बड़ी खुश रही ले। लेकिन पहले को भजन बा रहो ऊपर तक गोड़ लगे तनी मतवा सुमंत बाबू के माता जी 100 रुपया दलवानी मतवा के गोड़ लगे तनी रुआ बेटा काती माई जगदम्बा से निवेदन कर राउर बेटा पढ़ लिख के IAS IPS इंजीनियर डॉक्टर बन के और जिला के नाम रोशन करे देश के नाम रोशन करे। काय के धरती से जयप्रकाश पासवान जी आज पटना में इंस्पेक्टर के पद पर बानी इंस्पेक्टर के पद पर यही धरती का रहे वाला जयप्रकाश पासवान जी और बड़ी ही सरल स्वभाव और कलाकार के प्रति इतना झुकाव जाने के कितना बड़ाई कइया। राते फोन कइले रही जे बाबा हमारे गांव में जाता नहीं देखी ना मजबूरी में छुट्टिए नहीं के मिलत हम तो गई रही लेकिन पटना आ गई और गौरी देवी जी 5 थाना के DSP बानी वहाँ के भी हार्दिक प्रणाम करो। ई धरती बड़े बड़े पीर के पैदा कइले बड़ी जब जब दुनिया में अत्याचार होला तब तब कोनो शक्ति के अवतार होला। जब रावण के अत्याचार भई तो राम के अवतार भई जब कंस के अत्याचार भई तब भगवान कृष्ण के अवतार भई और महिषासुर के अत्याचार भई तब माता जगदम्बा के अवतार भई और माई जगदम्बा क्या हमरुआ के बताओ तन यही हो कि एकरा पहले भजन बा धर्म अधर्म हमने के विजयदशमी मनौनी हा एकर माने का भई कि हमने के धर्म पर अधर्म के माता विजय कैली। जाना को हर आदमी के अपना दिल में रखे के बा कि अधर्मी के नाश करे के बा और धर्मी के समाज में स्थापित करे के बा। जाने मेरा 5 भाई पांडव
दुर्योधन कलश की पांडव तरह को हक हिस्सा ना दे कन्हैया कहले के ये दुर्योधन इशारा राजपाट ले लो 5 भाई के 5 को गांव दे दजी हो गुजर कर दे लो कहता कन्हैया ढेर मत बोलो पंचायत मत करो खम्मा में बांध दे तरह के कहले के ओ विनाश काले विपरीत बुद्धि उहे होई जवन ते चाहता रे 5 भाई पांडव जुआ में हार गए माता बहन द्रौपदी के भी हार गए जब द्रौपदी के हार गए तब दुशासन से दुर्योधन कलो दुशासन पंचाली के ले आओ और सभा में नींगे कर हमरा जांग पर बैठाओ हमरा के आन्हर के बेटा कहले बिया सभा में द्रौपदी आईली 5 पति देखले मुड़ी गार देले काहे कि केहू मर्द के सामने मेहरारू के अपमान करे तो ओकरा दिल पर का गुजरी भीष्म पितामह नैखन बोला तब द्रौपदी कहली जे काए कन्हैया भाई बहन के रिश्ता भुला गइल का बल के पोछी लिहनी तू नारा त कन्हैया त नारी के का हुई समाज में साहुल पटेल बाबू 100 रुपया दल वाली शुभकामना बा तो जाके अरे नीरा बल के पोछी लिहनी अरे लोरा ए हारी द्रौपदी जाके नीरा बल के पोछी लिहनी लोरा ए लोरा ये हरी हरी हे कान्हा तरौआ अरे बहिना की पोछी लिहनी तरौआ बहिना के पोछी लिहनी लोरा ए हरी साहुल पटेल फिर 100 रुपया बाबू की तरफ से भैया रमेश गौड़ 100 रुपया दल बनी भैया का प्रणाम बा एक कान्हा सभा में पुकारली नारी जाई के बढ़वनी सारी सभा में पुकारे सभा में पुकारे सभा में जाके सारी के बढ़ाई दिहनी जाके
कछो फरुही के ना कछो के चेला बलराम बैरी जी हथौरा टेरी घाट से कोई नाम बबुआ के शुभकामना सारा चेला लोग के शुभकामना हमरा के 1 रुपया दे को बा कमलवास भाई के 10 रुपया दे को बा कि हमारा देश भाई को हमरा के 100 उनका के बीमरा सुदामा बेरी कोई नी न तन को तेरी कन्हैया रउआ रास्ता पर केहू चलत नहीं है बीमरा सुदामा बेरी कोई नी न तन को तेरी त जाके अरे बीमरा के पूछे लगनी अरे गोड़ा ये हरी रउआ बीमरा के पूछे लगनी गोड़ा ये हरी रउआ मिताबा के पूछे लगनी गोड़ा ये हरी रउआ बीमरा के पूछे लगनी गोड़ा ये बाबू श्री नरेंद्र सिंह जी भगवान कृष्ण के पक्का भक्त परमादनीय हमारा राजेश बाबू मुखिया जी परमादनीय हमारे चेला अवधेश कुमार यादव जी और सर्वशक्तिमान जितेंद्र बाबू के माता जी 100 रुपये दलपनी माई लोग के गोड़ लगतन अब आई भगवान के चर्चा में अभी अभिनंदन बाबू के माध्यम से फूल कुमार पटेल जी 100 रुपया दिल बनी अभिनंदन बा तो अब आई तनी विषय वस्तु पर मनोज बाबा आज जाना दुर्गा जी के पूजा होता खूब ध्यान से कथा प्रसंग सुने के बाद उन्हें सजवन भी सुनी वहाँ के काम वहाँ के हमार काम काहे के हम आई विजेंद्र गिरी वहाँ के कमल बास कुंवर तो विभाग अलग है ये विभाग अलग है दू आदमी के दू को खेती बा यही में के मान ली कि हमारा लगे धान बोल बाबा स्वती के आउ कुली बालटांगुल रांगुल अलग अलग खेती बा ई माता जगदम्बा के हो इस सुरुष का सबल बड़ी आज अंत कहाँ बैली कहाँ से ऐली आज कहाँ चल गईली इन्हें अब स्टेज कर बोली सबे मत कहे कि हम नहीं हम जाता था नहीं माता जब जब दुनिया पर चार वाला माता भरुआ लोग के ध्यान से सुने के चाहे ई धरती नारी सवारी और फिर नारी पर समाप्त हो जाई ऐसा दुनिया में नारी के महत्व करे के चाहे हमने के माई से जन्म ली ले अब फिर धरती माई के गोद में प्रवेश कर जाई जब देवता लोग के मान के कोनो बात ना रह जाला सारा देवता महादेव को लगे जाला कि हे महादेव हमने के मदद करिया तब माता पार्वती से महादेव को लेके देवी देखो सारा तहार लोग बाग आइल बा इशारा तहार संतान हवे कोनो उपाय करो उहे माई पार्वती के अंश से ई जितना दुनिया में दुर्गा देखतानी शक्ति देखतानी माई पार्वती है रितेश बाबू 100 रुपया दिल बनी बड़ी सुंदर मकान बनल बा वो मकानों में एक दिन गो नहीं बा वहाँ का अभी तक चल गए विदेश में
उहे के माध्यम से भंडारा भइल 15 दिन गले बोल जहाँ बानी स्वस्थ रहे। माता पार्वती के अंश दुर्गा जी पैदा भइली। जब सती के शादी शिव से भइल, हरकेश बाबा सती के शादी शिव से भइल। शिव के साथ में सती चल गई। रहते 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 ओ बेरा सती के बाप दक्ष प्रजापति एक दिन सभा में बैठल बड़े, सारा देवता लोग खड़ा होकर अभिवादन करता, प्रणाम करता, लेकिन शिव जी नमस्कार ना कइले। अब दक्ष प्रजापति के लागल कि सब लोग इज्जत कइल, हमार दामाद इज्जत ना कइल। दक्ष प्रजापति प्रतिज्ञा कले कि जा शिव एक दिन अपना जग कराए और जग में सब देवी देव के बुलाए, लेकिन तारा के ना बुला के देवतल में से छटवा दे। ई बात माई सती जान गई कि हमारा पति के अपमान करके हमारे बाप जग करावता। कहली कि हे स्वामीनाथ महादेव नैहर जाए। कहले कि मत जा, बिना बुलाओ ना जाए के सती। कहली कि जाए, जाना जग में शिव जी के जगह ना मिले, जाना जग में शिव जी का स्थान ना मिले, उस जग कदापि संपन्न ना होला। महादेव के बात काट के माता चल गई। जाके देखो तारी तक के बोलते नहीं के, माई नहीं के बोलत, बाप जी ने खन बोलत। अमित सिंह पिपरहिया, बाबू श्री अमित कुमार सिंह जी पिपरहिया। और पिपरहिया के जे भी आइल प्रणाम करता नहीं, बड़ी पिपरहिया के लोग मानेला। और जी हमारी रिश्तेदारी भी बा। सची गली जगशाला में बाप बैठल बड़े। दक्ष प्रजापति गली करे बाप तू चंडाल है, तू मूर्ख है, तुम्हारे जैसे बाप को बाप कहना पाप है। जब ना जग में बेटी दामाद के इज्जत नहीं के अते जंकर उतरे। दक्ष प्रजापति कहले रे सती लौट, जंगाइल बने को जो कल से जाए खाती आइल बानी कि तारा का नाश करे खाती आइल बानी, तारा का बिगाड़ के हम धो दे। हवन कुंड के लगे कली कली हवन कुंड, हे अग्निदेव प्रकट हो, प्रकट हो। अग्निदेव कहले कि माता आदेश। कहले कि हमरा के जरा के भस्म करो। कहले कि माता रुआ के जराव के शक्ति नहीं के, जाओ ना कंपनी से आग बनेला वही कंपनी के रुआ बेटी है। तब सती हवन में बैठ के अपना जोगाग्नि से जे पति के सेवा करी ना, उन नारी के लगे कितना शक्ति हो जाला। अपना अंगूठा में आग पैदा कली, शरीर जरे लागल। और जब देखली कि प्राण निकल जाई तब महादेव से कहली कि स्वामीनाथ और बात काट के नैहर में आईनी, हमार माई बाप ना बोलल और के बड़ा ही बेइज्जत के ले बड़ सन। ए सरवा से निवेदन लाश में करते नहीं, मरते समय अंतिम इच्छा महादेव स्वीकार करे। स्वीकार करी महादेव। अब प्राण त्यागे हम जा रहल बानी, बर्दाश्त नहीं के हो कि जब जाब दुनिया में अरे होई है जनामवा हो, अरे हमारा राजिया हमारे हमार अरे पति बन जैती हम बनती तिरिया सती मरत हर सन बर मांगा जन्म जन्म शिव पद अनुरागा। हे महादेव पतिव्रत नारी होगी तो अपना शरण में जगह दे। अब हम मरे जातानी आ दोसर स्तन धरे जातानी। उहे मर के आ राजा हिमांचल के बेटी हो गईली। जौन दशहरा में पहला दिन जौन कलशा धराला उ कौना देवी के पूजा कइल जाला? शैलपुत्री। शैलपुत्री उहे पार्वती है। शैल माने पत्थर, अब पत्थर के बेटी हो गईली। हिमाचल प्रदेश में जाकर राजा हिमांचल के घर जन्म ले ली।
राजा लगले बधाई बजावे बजला बजला हो बजला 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 हो बजला बजला ए नन है बाबू भैल बाबे गौरव के जन्म आए राम बजला बजला भैल बाबे गौरव के जन्म आए राम बजला बजला रानी वो लुटा तारी हाथ के गगनवा रानिया लुटा तारी हाथ के गगनवा राजा जी लुटा में खजानवा ए राम भैरवा जनवा राजा जी लुटा में खजानवा ए राम भैरवा जनवा हिमांचल महाराज की माता पार्वती की सारा लोग द्वार पर पहुंचल बाकी बेटी भइल बिया देखी न माई बहन हमन के बेटी हो जाते तो लोग के विपत पड़ जाता अब 50 को बेटा यदि कुकुर सियार खाने हो जासो ओकरा के बेरही में ठूसे के पड़ जाओ तबो नहीं खन गुता एगो बेटी हो जाते तो कहत रे भाई गई रल सिवान का भइल हो कहत रे के हमार बरमान खराब बा अरे का भाई मूड खराब बा मूड अब भाग मर्दवा का भइल कुछ बताओ तब नु अरे मर्दवा लड़की हो गई लड़की हो गई तो मूड खराब बा लड़का होता तो मुंह छोटता रहे बुझाता के इनकरे देह में सब होइल बा राजा लगल बधाई बजाओ कि पार्वती के जन्म भइल बा और नारद बाबा तो चले चलिए उतरे चलिए उतरे अरे बीड़ा बजावत नारद बाबा बीड़ा बजावत नारद बाबा आ गइले बीड़ा बजावत नारद मुनि आ गइले हरि गुण गावत नारद मुनि नारायण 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 महाराज सुने में आई रहे कि रउआ घरे लड़की बलवारी कहली हाँ बाबा अब बड़ी संयोग से रउआ आ गइल बानी तनी लइकिनिया के दिन दशा देखी न जेकर आगे के भविष्य का कहता नारायण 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 और तन माइकवा के बढ़वा लो उमा हाथ देखी नारायण नारायण महाराज हाँ बाबा ये लड़की बहुत भाग्यशाली बिया ये लड़की सदा सुहागन बन के रही जब जब दुनिया में जन्म ली लड़की सुहागिन बन के रही नारायण राजा हाँ बाबा एगो रेखा मनोज बाबा बड़ी खतरनाक बा का बा बड़ी खतरनाक बा अरे सब कुछ हाथी के एगो गड़बड़ बुझा अरे सब कुछ हाथी के एगो गड़बड़ बुझा और पीछे का नसो भाई इनकर दुल्हा मिली है पौरा है ए मनोज बाबा इनकर बारावा मिली है पौरा है सब कुछ ठीक है गो गड़बड़ बुझाता इनकर दुल्हा मिली है बबुरा
पार्वती बात नारद के सुनली, कहली कि माई अब घरे ना रहो, जेकरा के छोड़ के आइल बने ओकरा लगे हम जाए। कहाँ जेबू बेटी? अत जंगल में जाए, जब तक ले शिव के प्रकट ना कराए तब तक ले लौट के घरे। माई कहली कि बेटी मत जा, कहाँ रहबू, का खैबू, की जियबू? कहली कि माई चिंता मत करब, खोजे जेकरा के छोड़ के आइल बनी। अब पार्वती माई घर छोड़ दे तारी। तनी और एक विश्वास कम करी महाराज। अरे कहाँ रहनी है महाराज? परम आदरणीय परम पूज्य श्री उपेंद्र पांडे जी 100 रुपया दलबनी बाबा जी के गोड़ लगतन। पार्वती जी घर त्याग देली, धुन लागल भिखारी चाचा के। अरे छोरी के नगरिया रे अरे चलाली धियारिया से, अरे गिरे लगल मैना जी के लोरा रे बीते, कि जाई के जंगलवा में अरे ध्यानवा लगवाली से, अरे बीत लगुए सजिया सब हो रे भी। घनघोर जंगल में माता जाके तपस्या करे लगली और परन कली की आंख बंद करे, जब तक ले महादेव ना आए तब तक ले घरे आ जाए। भूख लागे तब पतई चबा तारी, प्यास लागे तो हवा पिया तारी। ध्यान धैले बारी उनको कि मानवा में धैले बारी, अरे शिव के ध्यान हो, अरे पूजेली गौरा बेरी बेरी, अरे कके हवाल हो पूजेली गौरा, कके हवाल हो पूजेली गौरा बेरी बेरी। बनवा में गईली हर ध्यानवा लगवली, 12 बरस ले गौरा पतई चबवली, अरे गावेले विजेंद्र बाबा लिखल तूफान हो पूजेली गौरा बेरी बेरी। अरे कके हवाल हो पूजेली गौरा बेरी बेरी। सब कलाकार का हमार बबुआ नमो का बाबू बाबूदीन बाबू, हमरा कितना निमन नाम बा बाबूदीन जी, कितना सामाजिक बनी। एगो बात कनिया मनोज बाबा जी, हम मनोज बाबा के चेला हैं। मनोज बाबा के 500 दे दी। ब्याह समने के 100 रुपया खाती बानी, यहाँ के अंगौन काढ़ल बानी। हमने के गायब सत्य मिली, यहाँ के बैठल के मिलत। अब माता पार्वती जंगल में तपस्या कर रहल बारी, वही जंगल में सप्तऋषि लोग भ्रमण करता और जाके देखता कि एगो लड़की पतई चबातिया, हवा पियतिया, ओम नमः शिवाय के नारा लगोले बिया। देवी केकर ध्यान धैले बड़ू? शिव जी के। शिव जी से का करे के बा? बियाह। ओ इ तो बूढ़वा के गहकी हियो।
अभी बुढ़वा के पार्टी बाड़े सन ई बात जाके देवता लोग कहता शिव जी से कि महादेव महादेव अनीश बाबू दुबई से हमरा के 100 रुपया भेल बानी। अनीश बाबू ऑनलाइन जुड़ा रही, आपकी पारी 500 से शुरू करी। 1 महीना के कमी नहीं भेजी अनीश बाबू, कहियो धन के कमी ना हो। यहाँ रही राजा बन के राज करी और जिला के नाम रोशन करी। बाबा शाह के देवता लोग के बाबा जी एगो लड़की जंगल में तपस्या करती है, कहले कि के हो अत कहती है जे महादेव से बियाह करे, हमरा से शादी। हमार तो मेहरारू नैहर में जाके मर गई। कहले कि ना बाबा उहो लड़की बियाह करे कति बियाह, अगर शादी ना करे बाबा तो 302 के मुजरिम हो जाए। देवता कहलो जे विवाह तो महादेव कहले कि आज भाई हमरा के फंसाइए सगारी। बाबा जी करी आपन रौरा, बाबा रुआ खाती लड़की मर जाई। अरे बियाह बाबा करी आपन रौरा, बियाह बाबा करी आपन रौरा। भोला बाबा ए भोला दानी रौरा सब जानतानी, भोला दानी रौरा सब जानतानी, ए भोला दानी रौरा सब जानतानी। अरे जान के बनीले अरे बौरा है बाबा, जान के बनीले बौरा बाबा करी आपन रौरा, बाबा करी आपन। माता पार्वती जंगल में तपस्या करतरी, कथा खड़ी पाई लागल। अब तपस्या के बाद कौन कौन लीला होता, केंगा केंगा परीक्षा लिहल जाता, कमलबास भाई से सुने। और भागे का नहीं के जरी शोर से कॉमन कौन इंटरव्यू लियल गई तो पार्वती पास भइली। इ न जे तर स्कूल में गई घूस दे के रिजल्ट ले ले।